डीजल 100 रुपया किलो हो गई, लीटर ना किलो। का भाई तो हाथ महंगाई हो गए कहाँ महंगाई बढ़ल बा जी। 20 बरिस पहले 10 12 बरिस 15 बरिस शिक्षा मित्र के तनख्वाह कितना रहे? 1500 महीना। एबार 28,000 उठाओ तो लोग कोनो जना कहला कि तनख्वाह अधिक हो गइल बा। नहीं ना कहलो ये नहीं कहे कि डीजल 100 रुपया तारा गेहूं से बर्फ बदलात रहे उ दिन में भूला गइलो। एबार 40 रुपया किलो आटा बा तार गेहूं नहीं बेचा। खाली अपन तनख्वाह चाहे छठवा वेतन चाहे रिटायरमेंट भइले पर पेमेंट चाहे पेंशन चाहे तो प्रधानमंत्री मुख्यमंत्री अपने बाबूजी के यहाँ से लेके दिलू तारा से टैक्स ले आई तब तारा के दी आई। एमे केहू केहू के मालिक नहीं है, ये अन्योन्य आश्रय संबंध बा। गांव के लोग मुखिया के वोट देता, ओबरा मुखिया के मालिक गांव के लोग बा। मुखिया जी जीत गए नहीं 5 बरिस तहार मालिक रहो विकास करब। वही प्रधानमंत्री खजाना का मालिक ना हवे, उनको महीनवा दिन तनख्वाह मिलेला, उनको के तनख्वाह दोसर के देला। आज उनकरा के देला उनकरा के दोसर के देला। ये है अन्योन्य आश्रय संबंध राजतंत्र प्रजातंत्र में अंतर ही है। माई के दरबार में चलत भरे को सुमिरन हनुमान जी के जय बोलत जलसा मुताबिक कथा प्रसंग ले दर्ज गावल जाए। उमेश तारा तो हमार बात निमन नहीं लगे कि चाहिए बाकी देख लिया देख लिया जहाँ देश के बात है। देखी ये गीत हम गाइले तो हमारे जितेंद्र याद पड़ जाले। ऐसे गीत रमा शंकर चाचा गौले, विजेंद्र बाबा गौले, जितेंद्र गौले, हमहू गाइले। बाकी गीत पहले के लिखल के गावल तने भर मूड में रहने भाई होते जितेंद्र साफ मुड़िए पर नचत रहे घरवा उमेश हाई उमेश तो 3-4 गो 500 बेचारा बिक दे हला सो दे आज ना मिली। आई उम्मीद में आइल बड़ा कि सोने आइल बड़ा हमारा बुझात नहीं का कुछ। उम्मीद तोड़ दी सीमेंट गिरता है घर।